तो संगवारी हो, बिहनिया के बजत हे, अभी कितना बजत हे? 5 बजत हे। और देखा पूरा गांव सुनसान हे हमर पूरा। और ये देखा बारी कोती आ रहे हन हमन मुँह कान धोए बर। और ये देखा सांप फंसे हे। रुक जा, आप मन ला बैक कैमरा से दिखाऊं, ऐसे नहीं दिखाए आप मन ला। सांप दिखाए के कोशिश करत हूँ आप मन ला। सांप कती हे, कती सांप हे, देखा। ये देखा सांप हे, ये बिला में फंस चुके सांप हे। और एला हमन निकालबो और एकर जान बचाएंगे हम लोग। तो हमन आ चुके हैं बहुत ही बड़े सांप पकड़ैया, और बहुत बड़े सांप पकड़े हैं हम। बड़े बड़े देश में सांप पकड़थन हमन, छोटे से लेके, असड़िया से लेके, डोमी से लेके, चाहे वो पनबुड़ी सांप होथे, ओला हमन पकड़थन। और ये डंडा के मदद से हमन निकालबो। असंभव, असंभव। तो हमर साथ रायपुर से आ चुके हैं सांप निकलैया, जेकर नाम है पवन कुमार ध्रुव जी। बहुत बड़े सांप पकड़ैया, डंडा दिखन इनकर हाथ में, ये नहीं पकड़म कहात हे। और ये इकरे खेत में फंसे सांप, तो निकालथन सांप, आप मन ला सांप निकालत दिखात हूँ। निकलही, निकलही, निकलही। निकलही ना, निकालबो ना यार, अतना सुनो, रुको, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। बाबा जी, बाबा जी, बाबा जी। तो संगवारी हो, ये सांप के मुड़ी ह फंस चुके हे बिला म। मुड़ी नहीं फंसे, मतलब ओकर पीठ बस फंसे हे। और हमर रायपुर से आए सांप पकड़ैया बाबा पवन भाई ध्रुव ह। और देखो कितना मस्त आदमी हे। रायपुर से आए भाई, इतना जबरदस्त आदमी कभी नहीं देखे मैं हा। बहुत बढ़िया आदमी हे। और निपोरी सांप ह ना, धन्यवाद भी नहीं बोलत हे, होशियारी मार के जात हे, देख लेबो। हर हर महादेव। त एक लाइक और सब्सक्राइब जरूर करहू हमर टीम बर। और आपके घर में भी सांप आप फंस जही त जरूर बुलाहू। नहीं। त हमर पवन भाई हे, देखो कैसे सांप ला पकड़िस हे। अगर आपके घर में भी अगर सांप मन अगर आ जही, अगर आपके घर में, अगर आपके द्वारी में, तो हमर नंबर हे 8305039237, कॉल करहू। इधर तो सांप मोरे कोती आथे, रुक जा, देख, दिखा कती सांप हे यार। और देखो सांप ला हमन बिला से निकाले हन और निकल चुके हे, भागत हे अपन घर। मर जही बे। 50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। जान दे, जान दे। देखो। ये देखो, चलिए। अपन डरते नहीं है। अरे झूठ बोल रहा है। देखो, बिला में फिर घुसर चुका है वो। त आप मन के घर में, अगर आप मन के गली में कभी भी सांप अगर घुसरही, तो पीछे दिखत हे तेन सांप पकड़े बर आही, वो खुद ढोड़िया मुड़ी के हे। त एक लाइक और सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। सुबह के बजत हे 5।